अदा अचन पिया। छोरा अरे छॾियोसि। ॾिसदा जेको तूं ही करी पियो न सही ना आहे। हाँ पंहिंजी मर्ज़ी जो मालिक पाण आहियां, तोखे कंहिं चयो विच में टंगड़ आहे। जेको तव्हां ही करियो पिया न सही ना आहे, गैर कानूनी आहे। तव्हां मासूमनि जी ज़िंदगी तबाह पिया करियो। छा कयां, इहो मुंहिंजो कारोबार आहे। हिन मुंहिंजे कारोबार में जेको बि रुकावट कई सो गोलियूं खाईंदो, पोइ भले मुंहिंजो भाउ सॻो छो न हुजे। अरे नशो मंशात फरोशी इहो तुंहिंजो कारोबार आहे। अरे लानत तो करे अहिड़े तुंहिंजे कारोबार जे जेको माण्हुनि जूं ज़िंदगियूं तबाह करे। पोइ माना तूं ना मोड़ंदे हा न? कतई कोन, पोइ भले तूं मूंखे मारे छॾ। सोचे वठ बा नंढा, तुंहिंजी ज़िंदगी मुंहिंजे हथनि में आहे। ज़िंदगी मौत जो फ़ैसिलो अल्लाह करण वारो आहे। तो जहिड़े हथ असां न मरण वारा आहियूं। दे खबर कीअं आहे मौत जो ज़ाइको।
सालार अचण में थोड़ी देर कई ने। तुंहिंजो यार त कुत्ते जी मौत मरी वियो। ए अंधा अशहदु ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मद रसूल। इंटर फिल्म में मूंखे हीरो रखिजी। माशे गोली लगी आहिनि, ज़ख़्मी हालत में को बि खिले पियो। पोइ परियां सजाद वारियो
ये बाबू बदमाश जेके गोली लगी है नहीं वो भी खिले पियो तरक्की को कौन पियो बिन कुलन में लगा रील से न खुले में सीने में गोली लगे पेट में एदा वडेरे के गोली लगी तब वडेरो खिले पियो वडेरो नचे पियो डायरेक्टर अचे पियो बाबू बदमाश